हरीश। हाँ माँ। के करे बेटा? कुछ ना करता यो, ऑनलाइन एक ऑर्डर मंगवाऊं था, जरा आ जाएगा तो टाइम पे। मेरी भी सुन ले तो, वो प्रिया का एडमिशन करवा दे कॉलेज में। प्रिया का एडमिशन करवा देंगे माँ, पूछ तो ले इसकी इच्छा सै के ना पढ़ने की। कही है उसने बेटा मेरे तै। फिर मेरे ती कह दे यार माँ। बस न्यू बोली भाई ने कह दिए। और मैं न्यू कहूँ थी भाई बढ़िया कॉलेज में करवा दिए। कॉलेज तो माँ इसका दिमाग के हिसाब तै चालैगा, बढ़िया घटिया कुछ ना होंदा। समझ में आई बात है? मास्टर तो सारे हिसाब से पढ़ावें, बालक का खुद के ऊपर डिपेंड करे है। दो अक्षर आवें के ना आंदे, टाइम पास करने जावें है। हमेशा तो फर्स्ट आवे है और अच्छी होशियार सै, देख ले बढ़िया कॉलेज। फर्स्ट आण का और होशियार का तो जिब बेरा लागा किते नौकरी मिलेगी। नू फर्स्ट आए तै काम कोनी बनता आजकल माँ। 100 में तो 100 नंबर हो ना, वो बालक नौकरी लाग गए हैं। बेटा, 100 नहीं तो 95 तो कम नंबर भी कोनी आंदे, ठीक सै। और कॉलेज में जागी, आगे किमे पढ़ेगी, जब तो नौकरी लागेगी। जो बालक नौकरी लागणे हो ना, 12वीं क्लास ती लाग ले हैं। कॉलेज में तो आजकल धक्के खाण जा है माँ, कदे उड़ै सी पिज्जा खा लिया, फलाणा कैफे में चले गए, पार्क में टाइम पास कर आए, लाइब्रेरी के बहाने बैठ जां, काना फोन ला ला के। कम पढ़ रहा हूँ तो क्या बात होगी, सारी बात जानू सूं मैं। वो तो ले भाई, अच्छी बात सै, जाणे हर मन बेरा इस बात का। फिर मैं न्यू कहूँ थी, इसी आदत तो इब तक सै कोन देख, उलाहना भी नहीं आया छोरी का, सीधी जा अर सीधी आवे सै। आगे देखी जाएगी जो बनेगी वा, तू कॉलेज में एडमिशन करा इसका। मैं तो करवा दूंगा माँ। हाँ, बस। मेरे तो क्या दिक्कत है, बढ़िया कॉलेज में करवा और के, और जो खर्चा लाग भर सकूं हूँ, पढ़ने का काम तो है इसका, हैं? और मैं न्यू भी कहूँ थी, बहू तै ना जिकरा करिए। आजकल बेटा सागी ननद नै देख के राजी कोनी, या तो फिर भी तेरे मामा की छोरी सै, काल नै तन्नै कलेश करण लाग जा। देखिए बेटा तू। कोई ना जिकरा करूँ मैं। और हाँ। मन्नै कदे फर्क ना मान्या है, कदे नू ना सोची मेरा मामा की छोरी है, अपनी बाहण तै ही फालतू राखूं सूं। वो तो मन्नै बेरा। मुंह तै काढण तै पहले मैं चीज ल्या के दूं, सारी पूछदा रहूं हूँ। पीसा धेली देण लाग रहा माँ। मन्नै ये बेरा है, एक जवान बालक नै सारी चीजां की जरूरत हो सै। कह के ना मांगेगी तो के बात होगी माँ, मेरा तो ध्यान सै। वो तो मन्नै भी बेरा बेटा, तू हर एक चीज आगे तै आगे राखे सै और ना मन्नै कहने की जरूरत पड़दी। प्रिया, ए आइए बेटा एक बार। नुआ साधन की भी देखनी पड़ेगी, क्यां में आओगी, क्यां में जाओगी। स्कूटी दिवा दी। आए, बैठ जा। आ जा उरै नै, आ जा। भाई बात करेगा। क्या हो गया? कौन सा कॉलेज में जी करे तेरा जाण नै? ना भाई, रहण दो, मन्नै तो सिलाई सिखवा दे बुआ, कोनी जांदी मैं कॉलेज में। के बात है? आए, थारी बुआ भतीजियां की बात कोनी मिलण लाग रही। तेरी बुआ तो नू कह थी प्रिया के पढ़ण की, इब तू नू कह सिलाई सिखा दो। भाई, कहूँ थी मैं, पर बाद में मन्नै बेरा लाग्या, और शहर में ना सारी कॉलेज बहुत महंगी है। और मैं तो गांव के हिसाब से सोचूं थी, गांव में तो तन्नै बेरा इतनी फीस ना लागती। जै मारे कह दी थी मन्नै, तो मन्नै ना पढ़ना, मन्नै सिलाई सिखवा दे तू। मेंटल ना बने, समझ में आई बात है। अगर तन्नै पढ़ना है ना, तो फीस की क्यों टेंशन ले रही है? मैं बैठा हूँ ना, अपना मेहनत तै पढ़। लेकिन बस या बात कहूँ मैं, बेफालतू की टोली बनाई ना हांडिए बेबे, देख मैं बताऊँ बात तन्नै। ठीक है भाई। बर्दाश्त नहीं होगी, पहले समझाऊं तन्नै, क्योंकि मन्नै नू बेरा है, 70% बालक है ना, धक्के खाण ताईं जा है। पढ़ाई तै उनका दूर दूर तक कोई लेना देना कोनी, और यो काम ना करिए बस तू। इसी कोई शिकायत ना मिले भाई। बाकी मैं नू सोचूं थी अक रहने दूं, क्योंकि तन्नै बेरा है, एकला तू कमाणिया घर में, फिर खर्चे पहले ही बतेरे हो रहे हैं, ऊपर तै कॉलेज की फीस और शुरू हो जाएगी। जै मारे थोड़ा सोचूं थी, ठीक कोन बुआ? ध्यान लगा के तू पढ़ ले, फीस की चिंता ना करे, अपना आप भरेगा यो। फीस की अर खर्चे की टेंशन कोन्या मन्नै, मन्नै मैं डर है ना जो वो लागे हुए बेइज्जती का, देख बताऊं तन्नै बात। भाई, उस चीज की तू कती चिंता ना करे। हाँ। अब तेरी बाहण कित भी तेरा सिर नीचा होने देगी, इसा काम कदे ना करूं मैं। माहौल इतना खराब चल रहा है, 2 मिनट कोन लगांदे, छोरे भी इसे बेकार हो रहे हैं, छोरी भी इसी हो रही है बहुत सारी। ठीक है, जिबे बहकावे में आ ज्या हैं, हांडो फिर कदे कदे धक्के खांदे। हमारा राज्य रहा, छोरी पढ़ण जा रही है, हैं? नौकरी का तो मन्नै बेरा किस्मत की है, मिले तो मिले, ना ही मिले। पर लेकिन जो काम हम करां हां ना, पढ़ण ताईं जावां हां, तो वो पढ़ण ताईं होना चाहिए, बेफालतू में धक्के खाण का नहीं होना चाहिए। ठीक है भाई। हाँ। ना चिंता करे। कोई दिक्कत कोनी, तन्नै जौन सा स्कूल में लेना है ना, कॉलेज में लेना है एडमिशन, मन्नै बता दिए, और फीस ले जाइए सवेरे जांदी, ठीक सै? भाई, एडमिशन तो तू ही करवा के आओगा, मैं के जानू हूँ? तो कोई बात कोनी, मैं ले चलूंगा, और भी बढ़िया है। और भाई, मैं एक बात और कहूँ थी बेटा, स्कूटी ले दिए, दूर कॉलेज पड़े तो, नहीं तो एक ना ऑटो ला दिए इसकी, ले जाएगी और ले आओगी बेटा। वो तो माँ इसने देखना है। हाँ। हैं? स्कूटी पर जाके राजी होगी का ऑटो में? काम में मदद करवा दूं भाभी की। हाँ, काम करवा दे। सुन, तेरी सिलाई की इच्छा है ना, तो सिलाई का भी सीख ले। ठीक है भाई। हाँ। हाँ। जिस बालक ने कामयाब होना है ना, वो टेम अपना आप काढ लिया करे, पढ़ भी लिए और अपने सिलाई भी कर लिए। ठीक सै बेटा, ले जाइए तो तू इसने। ले जा माँ, ले। वो पन्नी तो जा के आओगे? हाँ। जा आ तो फिर जा। ठीक सै भाई, हाँ, बढ़िया हो गया, छोरी का एडमिशन हो जाएगा। हाय प्रिया, के कह था तेरा भाई, बाहर बुलावै था तन्नै? भाभी, वो भाई कॉलेज में एडमिशन दुआण की कह था, अक पढ़ लिए प्रिया, तेरा एडमिशन करवाऊंगा, बस और कोई बात ना थी। इब पढ़ेगी तू? मैं तन्नै घर का काम सिखाण लाग रही, आगे ब्याह द्यांगे, के करेगी पढ़ के? भाभी, घर का काम तो मन्नै आवै है, हाँ मानूं थोड़ा मोटा तन्नै सिखाया है, और फिर घर का काम अलग है, पढ़ाई अलग है, 12वीं तो कर रही हूँ मैं, आगे तो पढ़ना ही पड़ेगा भाभी। प्रिया, इब साल एक में तेरा ब्याह कर द्यांगे, ब्याह में भी घणा ही खर्चा लाग जागा, क्यों बेफालतू में और खर्चा करवावै है तू? भाभी, समझूं मैं या बात, अर मन्नै कही भी थी भाई तै, पर भाई मानता कोनी। वो नू कह, तू पढ़, मैं पढ़ाऊंगा, कोई दिक्कत आली बात कोनी। भाभी, इतना भरोसा राख मेरे पे, मैं पक्का नौकरी लाग के दिखाऊंगी थमने, देखियो। कोई ना बेबे, जब तेरे भाई नै तमने वो फैसला ले लिया, तो मैं कौण हूँ बीच में बोलण आली? मेरे ओड़ तै चाहे सारा घर लुटा दो। के मतलब है भाभी तेरा? तू नू ठीक कहूँ थी मैं भाई तै, भाई बात हो ही। कोई अपने घर का खर्चा किसी दूसरे बालक पे ना लगाना चाहता। भाभी की कोई गलती कोनी है इसमें। नाट दूं मैं, भाई तै कोनी पड़ती। तोड़े के इसने, फूट जाएगा यो। ना जी, तोड़ूंगी क्यां ती, यो भुंडा सा हो रहा था घणा। हाँ, साफ तो हो गया भाई, यो ठीक है। हाँ, तो साफ तो होवेगा, इब लाग रही हूँ ता करण। जो खारा पानी की वजह से। सुनो, मन्नै थारे तै बात करनी है। हाँ। आप न्यू बता दो, इस घर में मेरी किमे इज्जत सै कोनी? मैं भी होंगी इस घर में। अक मेरी इस घर के आदमियां में गिनती ए कोनी होती? क्यों खामखाम पटर पटर बोलण लाग रही सै? जो बात सै वा बता दे नै, बणगी कानून मंत्री 2 मिनट में। थोड़ा प्यार तै के बोल ल्यूं, सिर पे चढ़ जा सै तू। आप न्यू बताओ मन्नै, आपने उस तै एडमिशन की कह दी, आपने या बात एक बार भी पूछी मेरे तै या बताई हो? तेरे दो मारूंगा रट्टे, तेरे अकल आ जाएगी ठिकाणे। के लाग रही तो तन्नै पूछूंगा मैं, हैं? तेरे से तो चालै म्हारा घर, मैं कमाणिया, मैं पीसे लगाणिया। घणी फालतू बातां में टांग ना अड़ा, अगर बता दी तेरे दी। क्यों, मैं रहती नहीं इस घर में? तो फिर सर फोड़ ही कह रहा है तो। तो फिर आप बताना भी ठीक ना समझो के? मैं जो करण लाग रहा हूँ ना, सोच समझ के करण लाग रहा हूँ। घणी अगाऊ ना चालै, समझ में आई बात है? ने चौधर की चाबी चाहिए सै। बेफालतू में इतने रुपये बर्बाद ना करो, कमाओ हो तो इस खातर ना कमाते, और भी खर्चे होंगे घर में। काल ने म्हारे भी बालक होंगे, सारे इस पे ही लुटा दोगे के? अरे मन्ने भी दिखा मेरे बालकां के गते, समझ में आई बात है? इसके प्रति किमे जिम्मेवारी बनती होंगी। के जिम्मेवारी बने है? वो पढ़ा दिया रे, जरूरी है और आगे पढ़ानी? ठा के नै ब्याह दो। मैं न्यू कहूँ, ये ब्याह देंगे ना इन्हें, या तेरे की ढाल बात करया करेगी आगे सासरे में जाके। समझ में आई? जो कुछ तेरे दिमाग में किमे कोनी बड़दा ना, या नुए बटेऊ का खून पिया करेगी। अच्छा। हाँ। और फिर पढ़ाई तै के हो जाएगा? अरे मोटी बुद्धि की डट जा तू, चार क्लास और पढ़ लेंदी ने, तन्ने बेरा पड़ जा पढ़ाई की के वैल्यू है। समझ में आई? ज्यादा तन्ने बात हाँ, तन्ने पहले कह दिया, और क्यों पढ़ाओ हो, ब्याह दो इसने, ब्याह तो आगे किमे दिखे सै तन्ने? सब क्यां का बेरा है मन्ने, लुटा लो, आप तो न्यूए लुटाओगे बेफालतू में। तन्ने नहीं बेरा गू गोबर का भी, ठीक है? अरे दिमाग खराब है, फालतू ना बोल्या कर मेरे गेल, बता दी तेरे ती बात है। ना मन्ने क्यां में फालतू बोलना है? पिटेगी क्यों, चली जागी। नहीं बोल रहा है। सूख जाएंगे, सारे आले पड़े थे। सुन, धूप में। खल बे आया हूँ और तूड़ी मिला दी है। टेम तै बांध दिए गां ने भीतर ने। ठीक सै, बांध दूंगी मैं। हाँ, ठीक सै ना? हाँ जी, बांध दूंगी। कम से कम है ना, होक्का बण के तो थोड़े ढंग के गोसे काढ लिया कर, न्यारे सूखे सूखे। सारा सब किमे मैं कर लूं के? वा थारी भाण कुछ कोनी करती, घेर के ना कभी ना देखे वा। तन्ने इस तै किमे दिखे सै के? हैं? छोटी सी बात का जिक्रा हो जाओ, भाण ने पहले बीच में ले आओगी। भी जागी वा, उस तै सारे काम सिखाने जरूरी हैं? घणी समझदार सै वा। इस घर में स्याणे वा अर आप हो, और तो सब पागल हैं। स्याणे कड़े सां, पागल सां हम तो, जो तेरे वर्गा गंद ओट लिया। स्याणे होंदे ना, लो दो भी कोनी भटकण द्यां तन्नै। अर मन्नै कोई भी चुप रह जा, ये तलाक आले काम ना करे, किसे दिन तलाक दे दूंगा। दे दूंगा तलाक? तलाक की तो इसी तरियां का हो जणू अपणी बेबे गेल्यां ही ब्याह करणा हो आपने। चुप! हरामजादी, न्यू ए कोनी देखणा री के बकूं हूँ गंदे। फिर या, हाँ जी, कुछ ना। कर ले काम तेरा, काम कर ले। भाई, मैं न्यू कहूँ थी, मन्नै फोन की जरूरत है। वो एक दो दिन तो काम चाल गया था भाई, पर ऑनलाइन क्लास लेणी पड़ेंगी। मैं तो सब तै पीछे रह जाऊँ, किमे ध्यान ना रहता। अरे, बिना फोन भी भतेरे बालक पढ़ रहे सैं, पढ़ ले ना बावली। भाई, फिर तन्नै उसी कॉलेज में एडमिशन करवाणा चाहिए था, तन्नै इतनी बड्डी कॉलेज में एडमिशन करवा दिया, उड़ै तो जरूरत पड़ेगी। कोई ना, दो चार दिन में ल्या दूंगा मैं फोन। भाई, दो चार दिन तो घणे हो जाएंगे, एक दो दिन में ही बहुत नुकसान हो गया मेरे तो। अब मन्नै तो आज ए चाहिए था। सुन, एक काम कर, तेरी भाभी आला ले ले, तेरा फोन दे दिए प्रिया नै। मैं मेरा फोन क्यूकर दे दूं? मैं ना दूं मेरा फोन। मैं मेरी माँ तै भी बात करूं हूँ। मेरी बात सुन, तन्नै थारे घरां बात करनी हो ना, माँ आला फोन तै कर लिए तू, माँ आला फोन बरत ले तू। भाभी, मैं पूरा दिन यूं या ले लेगी माँ आला फोन। वो कीपैड का है भाभी, उसमें कोनी ऑनलाइन। तन्नै तो स्क्रीन टच ल्या के दे देवैं। मैं इनको तेरे लक्षण तो कॉलेज में भेजण के भी कोनी। मन्नै क्या कर दिया? ये जबान चुप कर ले। ना खुद की बेइज्जती करवाया कर, ना औरां की करया करे। चलो, उसका बड़ा मजा आवे। कोई ना बेबे, जा तू ले लिए, पिछला फोन ले लिए तू, अर माँ आला बरत लेगी या। ना, तेरै के समस्या सै? टेक कोई कदा हो रे, अक न्यू ए मान जागी। छोरी आगै शरमा लेंदी कम तै कम। चल, उसका ढुआण में मजा आया रहा है। मेरे तो मारे दोगे, किसे अपणे तै ठाडे गेल्यां टकराओ, अर वो भी लुगाई के तै भोको ए मार दिया करे। तू तो चाहवै न्यू सै, इस घर का नाश हो जा, समझ में आई? तेरी या जबान तो बंद हो कोनी नै, अर मन्नै किसे दिन तेरी टेटू ए भींच दूंगा, बताऊं तन्नै बात है। मैं ना चाहती है, नाश तो एक दिन इस घर का होगा, जिस तरीके तै आप चाल रहे हो ना, लुटाण लाग रहे हो घर नै, नाश ए होगा इस घर का। तेरा काम कर ले तू, मन्नै पाठ ना पढ़ावै, होगा नाश। तो ठीक कह दो, इन्हें वे भी गलत लागै हैं, पाण का पुजारी। आ रही है ना? हाँ माँ। बेटा, डिपू म्ह तै गेहूं, तेल, चीनी जाके नै ल्या अर कोटा आ रहा है, फिर भीड़ हो जाएगी ज्यादा। मैं कोन जांदा माँ, उड़ै कौन तो 70 घंटे लाइन में लाग्या रहेगा। अरे मेरा दिमाग खराब हो जा उड़ै जाए पछे। क्यों रे, मेरी जाड़ में चीस लाग रही है ना, मैं चली जाती बेटा, मेरी आसंग कोनी। मेरे पै कोनी खड़े रह जांदा, मैं तो 70 घंटे लाइन में के करूँगा खड़े होके उड़ै इतनी देर ती। अरे तू ना ल्यावेगा तो और कुण ल्यावेगा? मन्नै किसका सहारा है? तेरा बाप नहीं सर पे, पहले वो लियाया करता साइकिल पर धर के नै। अर इब बेटा अपणी घर की हालत देखै है, के हाल हो रहा है अपणे घर का ढूंढ का। इसी ढाल की लुगाई आ जाए, उड़ै नंबर भी काट दे, मैं किसे गेल घुल पड़ूंगा उड़ै, फिर तू न्यू कहेगी उलाहणा लियाया घरां। कोई बात कोनी बेटा, मैं ले आऊंगी। अर वो भी लड़ाइयां तै दूर रहा कर बेटा, कहवै तो ठीक सै, लुगाइयां का ऊं भी ऊपर नै मुंह हो रहा है, छोटी छोटी बातां पे मुकदमे ठा ठा खड़ी हो जावे हैं। मैं भी न्यू सोचूं, मेरा एक रिंगट सै, किते पढ़ लिख के ना नौकरी लाग जावेगा, किस किस के दांतां चढ़वाऊंगी तन्नै मैं। न्यू ए तो कहूँ माँ, अर तन्नै बेरा दुनिया सिरा ही हांडै है। हाँ, बस उनका तो काम ही यो सै, और कुछ काम कोनी, एड़े मारण का मतलब, और खास करके ना छोरयां गैल खसिये तारणे उननै। बहुत भुंडा जमाना आ रहा माँ। पड़्या रहेगा बेटा, मैं ले आऊं, और रास्ता में न्यू करिए, साइकिल लेके ना आ जाइए। ठीक सै माँ, यो काम कर दो। हाँ, मैं ले आऊं बेटा। कॉलेज में जी लग गया? हाँ बुआ। देख, सुस्त होके क्या बैठी सै, न्यू को मेरा मैं बैठ की तरह दो। ना, ध्यान ना था बुआ मेरा। हाँ, कॉलेज में जी लग गया बुआ। बढ़िया माहौल है? हाँ, एकदम बढ़िया। चल, बढ़िया। और बता। बस बुआ जी, बेरा आपनै, कॉलेज में एक छोरा है बुआ, इतनी मदद करे मेरी सारी चीजां में, बहुत ही ज्यादा। आगे तै आगे सारी चीजां का ध्यान रखे वो। बेटा, ये छोरे छारयां तै दूर रह, ठीक कोनी लागदी मन्नै। अर तेरे भाई नै बेरा लागेगा ना, तो खामखा। बुआ, इसा उसा कोनी वो छोरा, खानदानी बालक है, न्यू थोड़ी बुआ अक न्यू कोई ऐरा गैरा है, समझदार बहुत है। बेटी, तू के देख्या ही उनका खानदान, खानदानी सै, छोरी कोनी कोई। बुआ, फिर भी बालक के ओढ़ण पहरण तै, चालण तै, बोलण तै, इन चीजां तै बेरा तो लग जा है। फिर भी देख लिए बेटी, काल नै तेरा भाई रोले करेगा, न्यू कहेगा, पहले कहूँ था। कोई ना बुआ, वैसे भी आज भाभी मन्नै आप आला फोन दे देगी, अर वो भी ऑनलाइन क्लास में मदद लिया करती मैं उसकी। ये फोन आ जाएगा मेरे धोरै तो टाल कर दूंगी। ठीक सै, फोन ले लिए तेरी भाभी पै, अर फेर कहूँ बेटा, इन छोरां तै दूर ए रह। अर फेर भी उनको कोई इसी छोरी हो, वा देख ले, उसनै सहेली बना ले बेटी, तेरी आगे तै आगे मदद कर दे। बुआ, मन्नै क्यों जरूरत है सहेलियां की, मैंने बताई ना, ये फोन आ गया मेरे धोरै, बुक पे सारी भाई ने ल्याई दी थी, नोट्स भी हैं, बस इब किसे की मदद ना चाहिए, मैं आप पढ़ लूंगी। वो तो मन्नै बेरा मेरी बेटी होशियार सै। अर चिंता ना करा करो, बस या बात थी तो मन्नै थारे तै बता दी, लको के थोड़ी राखी बुआ। मैं के कहूँ बेटा, न्यू तो मन्नै बेरा है, इसा कोई गलत काम कोनी करै मेरी बेटी। काल नै बेटा, ले आई थी ऊपर को के तेरे ताऊ चाचा तै कह देंगे, पढ़ा दी होगी, सौ इल्जाम लावेंगे बेटी मेरै। बुआ, इसा कोई काम करै ही कोनी तेरी बेटी जिससे तेरे पे इल्जाम लागे। बस तो मन्नै पूरा विश्वास है मेरी लाडो। सही है, ठीक है। ठीक है। आड़ै क्यों बैठी थी तो न्यू बता दे। बस वो ये थोड़ी माँ बापू की याद आ गई थी बुआ। इन बालकां के लागे रही हो, घर का किमे ध्यान है आपने? के जुल्म हो गया? घर की कोई छात पड़े सै नीचे? जुल्म हो गया? कर दिया आपकी भाण ने नाम रोशन है, और पढ़ा लो। नाम रोशन कर दिया मतलब, फर्स्ट पोस्ट आई है के प्रिया? हाँ, फर्स्ट आई है। किसे छोरे तै बात कराया वा? इस तै कोई बात नहीं पाई तन्नै, हैं? तेरी कोई भी बात ही सुनवाई नहीं हुई। ये उसका चरित्र पै आंगली ठाण लागी तू। कोई बात ना, इस बात का तो बेरा पाट ए जागा, और मेरे तो भी आप मारा दोगे। इतनी जबान नै बंद राख लिया कर, कितनी नकटी लुगाई है तू, इतनी पटै छतै है, हैं? लेकिन चुप नहीं रह सकती, अपनी हरकतां तै बाज नहीं आ सकती कदे भी। कोई ना, जब आपने बेरा पटेगा ना, जब आपकी आँख खुलेंगी, अर वो भी झूठ के पां ना होते, तावळा ए आगे आ जाया करै वो। अरे ओ बेबुद्धि, मेरी तो आँख खुली सै, पर या तेरी बुद्धि बंद सै, इसनै खोल ले तू। आँख तो आपकी खुलेंगी जब आपने न्यू बेरा पटेगा ना, वो भाजगी किसे ने लेके, जब खुलेंगी आपकी आँख। खोल लूंगा मैं। इतनी जबान तो बंद कर ले, टेटो जीभ गेर लिया कर, इतनी घेटी ने मरोड़ दूंगा कुआं। कोई बात ना, मैं तो चुप रह लूंगी, देख लियो फिर। चुपे तो कोनी रहंदी तू, ए लेगी चुप है, दिमाग की इसी तिसी कर देगी, किसे टाइम मुंह लाग लो। हरीश, उरै आ बेटा। हाँ माँ। क्या चिल्लावै था बहू पर? के चिल्लाऊं था, बेतुकी बात करे जा सै। मन्नै सारी सुन ली, बेतुकी कोनी थी। किमे तो उसने देख्या होगा, सुना होगा, जब वा बात करे है। एक बार पूछ ले प्रिया तै तू, बता देगी वा। तू भी माँ, कड़े उस गंद की बातां में रही सै। शुरू तै बुद्धि खराब है उसकी, उन्नै के बेरा इस ढाल की बातां का। तो पूछ लेगा तो के दिक्कत आ जाएगी तेरे? पूछ लूंगा माँ मैं तो। और के, कर लिए बात बेटा प्रिया कर लूंगा बात। ठीक। और सारी बार ना चिल्ला के बोल्या कर, ठीक सै, उसमें थोड़ी अक्कल कम है, लेकिन भड़क भड़क के ना बोल्या कर, प्यार तै भी बात कर सकै तू। माड़ा मोटा माँ, एक बार समझाए तो, दो बार, तीन बार, चार बार समझाए तो समझ तो आनी चाहिए, और उसका तो समझ कोनी आंदी। कोई ना। सारी हाण की मतलब लाग जाए, कदे किमे कण, कदे किमे कण। उन्नै तो छोटी बात पा जाओ, उसे का पहाड़ बना देगी। भाई, होया करै ननद भावज की इस तरह की बात। ठीक सै। हाँ, और तू करिए जरूर बात, मैं कर लूंगा बात माँ, मैं कर लूंगा। कित जा के आया तू? मैं तो कित जा था, गेल तै क्यों टोक्या करे, कोई काम बनता होगा, वो भी ना बनेगा। अरे रुक्का ना मारया करे गेल तै माँ। ठीक सै, तू जा, तू जा, जा। सारा ही कौन पानी पी ले घूंट के। मैं तो किते ना पींदा गंगा जल। आ तोळा तू कह दे, टोक्या ना करे, अच्छा पानी प्याऊं ले, तेरा काम सिद्ध हो जाएगा। बेकार रिंगट है, जमा नी कहना मानता यो। प्रिया, माए, माँ। तू बोल प्रिया ने। प्रिया। हाँ बुआ। उरै आ। क्या बात होगी? भाई बोलण लगा। क्या हो गया? भाई, किसे छोरा तै बात करे के तू? मेरे मुंह कानी के देखे सै, बता दे। हाँ भाई, करूँ बात। के समझाया था मन्नै तेरे ती? एक चीज की कही थी कि बे या गलती ना करिए। भाई, अर तन्नै वाए गलती दोहरा दी। वो छोरा बढ़िया घर तै है, बढ़िया परिवार तै है। अर भाई, मन्नै कोई गलत काम थोड़ी कर दिया। तन्नै बूझी तो मन्नै बता दी, हाँ बात करूँ, लुकोई थोड़ी है मन्नै। अर भाई, उसने मेरे तै न्यू कह रखी है, मैं ब्याह करूंगा तेरे तै। थोड़ा बेवकूफ बना रहा सै वो, समझ में आई बात है? छोरा की आदत हो छोरियां ने बहकाण की। ठीक है, अर ऊपर तै नू और कह, तन्नै पूछी तो मन्नै बता दी, या बात तो तेरी भाभी नै मेरे तै बता दी थी पहले मैं, ठीक है, अर तेरी बुआ नै भी बता दी थी, लेकिन मेरै जची कोनी, मैं खुद जाके तसल्ली करके आया मेरे जानकार धोरै। भाई, मन्नै गलती के कर दी? एक बार तू उस छोरा तै मिल के देख, सही में बढ़िया छोरा है वो, कोई कमी कोनी उसमें। बस चुप हो जा, आड़ै की आड़ै बता दी तेरे ती। पढ़ण खातर भेज्या करदा तन्नै मैं, छोरे टोहण खातर नी। छोरे तो भी टोह देने तेरी खातर। मन्नै भी तेरे ब्याह की चिंता थी, पर तन्नै बहुत गलत करया है यो। के बात, जरूरी है के या चीज? वो मन्नै टोह लिया तो वो गलत घर तै है या वो गलत ए बाळक है? तू जाणै थोड़ी है भाई उसनै। हाँ, हाँ, तू जाणै सै खूब दाऊं, अर बहुत बड़ी स्याणी दादी होगी तू। हम तो पागल सां, ना समाज की समझ, ना रिश्ते की समझ, माणस ही परखे कोनी हमनै तो, हैं? कह तो रही भाई, तू मिल ले एक बार उससे। मैं तो हाथ जोड़ूं सूं बेबे, मन्नै कोनी मिलणा किसे तै। अर सुण ले माँ, इसके चाचे ताऊ तै कर ले बात, जब ठीक ठाक पढ़णा हो तो ठीक सै, नहीं बेबे, अपणा झोला झंडी ठा अर चली जा अपणे घरां। छोड़ आऊंगी मैं इसनै, पर एक बार तू भी सोच के देख, थोड़े से दिन की पढ़ाई रह रही बेटा। तन्नै लागै सै थोड़े से दिन माँ, मन्नै इस बात का बेरा लाग गया सै ना, मेरे पां तळै धरती लिकड़ री सै, एक एक मिनट भारी हो रही सै मन्नै। कोई बात ना बेटा, अर पढ़ाई में ध्यान दे ले, कोई दिन की बात सै, अर मैं बात करूंगी बेटा तेरे मामा तै। मैं न्यू कहूँ, हो रही सै कोई दिन, तू बात करके ना भेज दे। तो मैं बात करूंगी ना। हाँ। के हुआ, के नहीं? कहणा के हो था माँ जी, मन्नै कह दी, अब पागल भोंकूं सूं मैं? ना बेटा, कर लूंगी मैं बात। अर सुण, ध्यान राखिए इसका, कोई जरूरत कोनी कॉलेज कालेज में भेजण की। मैं तो आपनै पहले ए कह्या करती, पर कित सुण्या करते आप मेरी? आप तो मेरी आंख बंद बता करते, आपकी तो खुल गई होगी इब। हाँ, हाँ, खुल गई मेरी आंख। घणी दादी बणन की जरूरत ना है, बात की पुंजड़ी ना पकड़ै, जितना कहा ना उतना सुण ले। ठीक सै, मन्नै भी सुण ली, मेरे बेटे नै भी सुण ली। तू ध्यान राखिए जो काम कहा है ना, अर खाणा खूणा का भी ध्यान दे दियो, कदे खाणा छोड़ देवा। ठीक सै माँ। हाँ, जा, कर ले काम। अर तू माँ, इबे मिला ले फोन, ले जा कोई सा के नहीं ना। ठीक सै। हाँ भाई, फिर के बात होगी तो ले जाओ। अरे इसा कुछ कोनी करया, समझ गया? पढ़ाई पूरी होण में बस एक महीना रह गया, पाछै ले जाइए। फेर नू ना कहिए भाई, बिना कहे छोरा देख लिया अर फेर मेरी सलाह कोनी ली। ठीक सै तो, थारै तो पहले भी भारी थी, अर इब भी भारी है। यूं तो देखे कोनी मेरा भाई की छोरी सै या, अक किमे फर्ज पूरा कर द्यां। हाँ, रहण दे बस। भाई, असल में तेरी चालदी कोनी, चालै है मेरी भाभी की, ठीक सै? नहीं तो आए बात सै, ताई चाची नै माँ बरगा फर्ज निभावण तै छोरी थारै धोरै ही रहवै। किमे कोनी करया, सूधी छोरी सै, दाऊं कॉलेज में जा है अर होशियार सै। ठीक है भाई, राम राम। कितने निकम्मे हैं, जमा भी देख के राजी कोनी छोरी नै। घर पर कब्जा कर लिया। कोई ना, देखांगे ले भाई। हरीश। हाँ माँ। के करण लाग रहा है तू? मैं ना करदा, माँ, धोखाधड़ी का जमाना चल रहा है। वो फोन पर बात करी मन्नै तेरे मामा तै। के बोल्या? नाट गया। बोले, हम कोनी ले जां, जब तो चौड़ी होके लेगी थी, राख अपणी नै, हमनै कोई मतलब नहीं है थारे तै। अरे उनको ले गए थे तो फिर के जुल्म हो गया? थारी तो किमे जिम्मेवारी बणदी होंगी। आज तक मेरे तै ए कोनी पूछा उननै, कड़ै छोरी नै राखेंगे भाई मैं, अर राख दे तो क्यां नै ल्याऊं उरै मैं? सोच के देख बेटा या बात। जमा धाक के घटिया नहीं है, इतनी लिचड़ आदमी है, मन्नै इन तै घटिया आदमी देखे हैं। इसे बढ़िया होंदे तो उड़ै उस टाइम में ल्याई ना, जब न्यू कह देंदे ना बेबे, म्हारी जिम्मेवारी सै या, तू क्यूकर लेके जागी? या छोरी भी तो असली सै, खप्पण भरणी सै, सत्यानाशण बता। कम तै कम पढ़ लिख के किते अफसर लाग जा ना, पढ़ाई पे ध्यान दे, इन चोचल्यां में ना बड़ै, छोरे छारे चक्करां में। मुँह तलवे चाटते दिखा दियो तन्नै इसके। ठीक है भाई, फिर तू देख ले के करणा है तन्नै। मन्नै तो देख राखी सै माँ, इसका कॉलेज जाणा जाणा बंद, और कोए छोरा देख के ना, और रिश्ता कर दे इसका, ठीक? अपना जो फर्ज बना, अपनी जिम्मेवारी बना, पूरी करके या अपना राजी, हम अपना राजी। तो छोरा मैं थोड़ी देखूंगी, छोरा तू देख भाई। तो कोई बात कोनी माँ, मैं करूँगा जिकरा उठ बैठ में किते न किते, बैठ जा सूत। ठीक सै बेटा, देख ले, चल पड़ांगे एक दिन, को बताओ उसका घर नै, कोई बढ़िया बालक सा मिल गया, करके हाथ पीले घर बार की करांगे अपने। और इस तरह आगे कोई राह ना रहा। तो अपनी जिम्मेवारी खत्म हो जाएगी, आगे इसके करो। सोची थी किम्मे, बन गई किम्मे। इसा कितना ही भला कर ल्यो। अरे कदे बेटा है ना, सोचोड़ी बात पूरी ना होया करे। मेरा मतलब, मैं देख, इतना खर्चा लगा दिया, खिलाए का ना कोनी होया, रुआए का ना हो गया, बता। और सही कहा बेटा, बोल्या, हमने भारी होगी, किमे गलत काम कर दिए होंगे, ज्यां तै म्हारे घरां भेजो हो। भाई बेहूदी बात करण लग गया, तेरा मामा मली तो गाल बक भी दी, माँ कमीन तो सदाए का इसा सै, मन्ने कदे भी कोई अच्छा कोन लाग्या घर नै। ढूंगे बेईमान सैं, घटिया इतने सैं अगले, ठीक, अपना स्याणा किसे नै मानना कोनी, लेकिन चालाक सैं। छोरी उसका भी सै बेटा, ये दिन तो आगे आणे सैं, कोई बात ना, हम तो अपना फर्ज पूरा करांगे ब्याह के। माँ, क्यों किसी छोरी के बारे में बुरा सोचां, भगवान सब देखे सै। चल ठीक है फिर, हैं? ठीक सै। करिए जिक्र, हैं? कर लूंगा जिक्र। हाँ। किते तो हांडना ही पड़ेगा ही। रिया, की बात? कुछ ना। रोटी खा ली? हाँ। बेटी, तेरा भाई, वो तेरा भाई नाटै है कॉलेज में जाण में। क्यां तै बुआ, थम कह तो रहे थे बेटी ढंग तै पढ़ लिए, आगे कोई शिकायत ना आण दिए। मैं आगे कोई शिकायत ना आण दूं, पढ़ तो लेण दो। बेटी, वो रिश्ता देखा तेरे खातर, our new कह घर तै बाहर नहीं जानी चाहिए वो। मेरी के इतनी चालै है बेटा, ये तेरे भाई की चालै है। कोई ना, तो मैं जिस तरह भाई कहेगा ना, उस तरह कर लूंगी। अर मन्ने बेटा उड़े बात करी तेरे ताऊ अर तै। के? वो तो उल्टे उल्टे और बोलण लागे बेटा, मन्ने भी सुणा दी फिर न्यू दो चार एक। के करूं? बोला, न्यू है, भारी होगी जब चौड़ी होके लेके गई। कोई ना बेटी, जो कर्म होगा ना, वो ही मिलेगा। पर बुआ, मेरी सच में कोई गलती कोनी। जिसा था ना, उसा मन्ने भाई तै बता दिया, कुछ भी ना लकोया। समझूं बेटी, मैं के जाणदी कोनी, मेरा खून किसा सै किसा नी, फिर के करूं बेटी, कोन चालै मेरी तेरे भाई कै आगे। कोई ना बुआ, भाई न्यू कह ना कॉलेज छुड़वा दे, इसका रिश्ता करूंगा, तो मैं रिश्ता करवा लूंगी जेड़ा भाई करेगा, कोई दिक्कत कोनी बुआ। पर मैं उस घर में उल्टी ना जाऊं, कॉलेज में भी जाण की टाल कर दूंगी, घर में रह लूंगी। उस घर में जाओ जब नगी, अगले ले जाएंगे। अर मैं भेजूं कोन कसाइयां धोरै, बेटी बेरा कोनी। काल कित सगाई करेंगे, किसके ब्याह होंगे तन्ने। कोई ना तो बुआ, तो कोई जिद्दी ना कर रही, जिस तरह भाई कहेगा उस तरह कर लूंगी। हाँ, मेरी बेटी, मन्ने माफ करिए लाडो। ना बुआ, रोवे ना तू। अरे बेटी के बेरा, अगला ऐसा भागवान मिल जा, तन्ने आगे पढ़ा देगा बेटी, हैं? के बेरा लागे किस्मत का, हैं? बस इब रोवे ना तू। ठीक है। ठीक है। पढ़ ले। हरीश, ए छोरा, सुण ले। किमे कहवैगी माँ? मैं न्यू कहूँ सूं, देख, तन्ने कॉलेज तै नाट्या, टाल कर दी छोरी ने। जड़ै करया रिश्ता, उड़ै हाँ भर ली। तो एक बार उस छोरे ने अर उसकी माँ ने बुला दे, बात करवा दे इनकी। क्यों चक्कर में पड़ रही सै माँ, घणे बहम में कुछ ना धरया। मैं बुरा कोन सोचदा उसका, बढ़िया सुथरा छोरा है, सुथरी जोट सै, ठीक है, अर शरीफ आदमी है, जमा रोला रबदा तै दूर रहणी है, बच के चालणी है, घणे गऊ आदमी सै। फिर मैं के न्यू कहूँ सूं कि तू उनका बदमाशा कर आया। फिर काम तो इसा ही कर रहे हो थम, तसल्ली है कोनी मेरे ऊपर तो। एक बार बालक मिल ले, पेटा भर जेगा बेटा, किमे बात ना, बुला दे बेटा। माँ, ये सै फालतू के चोचले, मैं बताऊं बात तने, मान चाहे ना मान। पूजा। ना जी, ठीक तो कहवै है माँ, देख ल्यां हां एक बार बुला के, अर वो भी एक बार बुला के देखण में अपणा के जागा। सारे की सलाह हो रही है तो मन्ने क्यों भूंडा करो, बुला ल्यो अगले ने, कर दियो मैं तो फोन, आ जाएंगे। पेटा भरण की बात थोड़ी सै, जड़ै कही उन्ने हाँ भर ली, हैं? एक बार बुला दे। एक ए बात का रट्टा लगा रख्या सै, मैं इतनी न्यारी बात सै थारे धोरै किमे, हैं? सर पर ब्याह रहा है, किमे तैयारी कर ल्यां, सामान ले आणा सै, किमे तीळ, टूम, ठेकरी, सौ काम होया करें, पर उनका थारा ध्यान नहीं कोनी। सारी चीजां का ध्यान सै। ना कड़ै सै, मेरी बुआ के बेरा करया ने, और रिश्तेदारियां बेरा करया ने, तन्ने करया थारे घरां बेरा? क्यों? फोन तो सारे बहू ने कर दिए, सारी रिश्तेदारियां में रिश्ते तो दे रखी मन्ने। देखो, ठा ए करा कोन्या ना करता, बाहर बैठा फोन करे थारा होगा। अगले ने पीले चावल दो, कार्ड छपवा के घरां कह के आओ, जिब आवेंगे अगले। वो भी मैं करूँगा। कोई कोनी बैठा। तो वो भी मैं करूंगी। कार्ड तू छपवा के ल्या अर तू दे के आ जाके ना। हमने फोन करने की कही थी, वो दिए कर, तने बताई थी वह। तू तो बेफालतू की बात में तो बन जा वकील। हाँ, बन जा सब ठीक है। वकील। मैं और काम कर लूँ, घरां ठाली ठाली के करेगी माँ बैठी बैठी? रोडवेज में तेरा आधा भाड़ा लागो, कार्ड बन रहा, तू जा आ, किते पांच सात रिश्तेदार नमड़ा होगी। बेटा, लुगाई कौन कार्ड दे के आया करे? अरे तू भी सब जा आजकल। बेटा, नए रिवाज काढ़ है। ठीक है। ठीक सै। मैं तो दे आऊंगी जाके ना, आधा भाड़ा लागे, मन्ने बेरा है। कर ले काम, क्यों सिर पे खड़ी होगी? जा बेटा, कर ले। ये चोट आले देख गान चोट कर रख्या। तो कर ले पूजा। दे काट दिया सारा ही। ठीक सै, तू फोन कर दियो ना, आ जाएंगे माँ बेटे। चौधरण जी, ऊँ भी थमने अच्छा है करया, थमने हम बुला लिए। मैं भी न्यू सोचू थी, एक छोरा है, थोड़ा आजकल के बालकां की बेरा सै, अपना इब आके छोरा देख लेगा और भी। न्यू है मौसी, आजकल सभे देखे भाली करे हैं, तो मेरी माँ की इच्छा थी यार, ले भाई बुला ले। ना बेटा। म्हारे माँ थारे तै ऊपर को सां, बुला लेंगे हम तो। तेरी माँ ने बहुत बढ़िया करया भाई, और इसकी सोच अच्छी थी। और? वो तो हमने और? अरे करया था सारा कुछ, हमने बेरा था इस बात का, तो बढ़िया करके आओगा, गलत कोनी करे छोरा। बस एक बार न्यू सोचू थी मैं, बालक आपस में बात कर लें। प्रिया, ए प्रिया। देख लिए, तेरे तो 2100 और भी। कोई ना, मजो तो मैं देख दिया, वो अच्छा है। बेटा, फिर भी मैं न्यू सोचू हाँ, मौसी। तेरे मन की मन में ना रह भाई। दोनों टाबर सुथरे सैं, बढ़िया जोड़ हाँ, सै। ना बेटा, खूब बढ़िया। और? हीरा बरगा बालक सैं दोनों। अरे भाई, थम भी कामल सो, मन्ने तहकीकात करी थी, न्यू बोले आदमियां में कोई कमी नहीं, आँख मीच के ना रिश्ता ले लो। जिसे भी सां थारे आगे सां मौसी, फालतू बोर बड़ाई तो हमने आवे कोनी। और खोल बांध थारे आगे गल करे राखी सै, सुख की छोरी सै म्हारे धोरे देण ने, म्हारा जिसा बनेगा उसा जरूर करांगे। ठीक कहो बेटा। पूजा, जा बुला ले। जा। और आण में तो कोई तकलीफ कोनी हुई होगी जी? ना जी। मेरे साधन चाले सैं आजकल, के तकलीफ होती? हाँ। ना, फिर भी बेटा मखा। पहले का टाइम चला गया जी, आपां जो पैदल चल्या करते। इब तो 10-10 मिनट की सवारी सै। या तो सही कहो हो। और ब्याह की तैयारी किसी चाल रही है? म्हारी? ठीक चाल रही है जी। सही। अपनी सुना दो। बस म्हारी भी चाल रही जिस हिसाब से। ना जी, ठीक सै। रिश्तेदार, तू ही बोल ले किमे, गूंगा गांगा तो नहीं है? और देखिए, सुणन लाग रहे हैं बैठे बैठे, न्यू नहीं हैं? किमे। चौधरण, हाँ। समझदार घणा सै, बोला कोनी इतना। समझदार कोनी, शर्माऊ घणा सै। हैं? बेरा ना क्यां शर्मावे है। अरे समझदारी का तो मौसी गृहस्थी चलावैगा जिब बेरा पाटेगा। ना बेटा, हाँ, बढ़िया गृहस्थी चलावेगा। तू जाणो हो प्रिया? हाँ बुआ, कॉलेज में जिस छोरे तै मैं बात करा करती, वो ही है तो। हाँ? प्रिया, इसे के लिए रिश्ता कर रख्या तेरा मन्ने। के बात भाई, मन्ने इसके बारे में बताई, जब तो ये छोरा भी गलत था, इनका परिवार भी गलत था, और थमने टोया तो ये छोरा भी सही हो गया और इनका परिवार भी सही हो गया। प्रिया, तू अपनी जगह सही है, पर गलत हम भी कोनी। हमने तेरा बुरा ना सोचा, बस इतनी मन में थी कि तन्ने बाहर भीतर का समाज के बारे में ज्ञान कोनी। आजकल सारे छोरे एक से ना होते, हद बिचाले सफर में हाथ छोड़ ज्या हैं। उन्हें छोरियां तै कोई मतलब ना होंदा, पर जै तन्ने बीच बिचाले छोड़ दे ना यो, हम भी किते मुंह दिखाण जोगे ना रहां। और बहुत कम छोरे ऐसे हुए हैं जो शादी का वादा करके शादी कर ले हैं। लेकिन भाई, अगर तू थोड़ी बहुत समझदारी दिखाता ना, तो तन्ने बेरा लगता इस बात का भी, यो एकदम सही इंसान है। अगर गलत होता ना, तो मेरा रिश्ता तन्ने किते और करया, यो मन्ने लेके भी भाग सका था, हम भाग के ब्याह भी कर सका थे, पर इसा कुछ ना करया, ना तो मन्ने और ना इसने। जिस तरह परिवार ने कही, उसे तरियां चाले हम। तो एक बार मेरे कहण तै तन्ने इनके घर जाना भी चाहिए था, बात भी करनी चाहिए थी, पर तन्ने ऐसा कुछ ना करया। हाँ, यह तो बात है, किते न किते गलती तो मेरी भी है। बेटा, ठीक कह प्रिया, विश्वास करना जरूरी है, और जब गलत होगा ना तो बात लुकोगा। इसने सारी बात थारे तै बताई है। ठीक है मौसी, और संजोगां की बात सै, देख, हम तो नाट भी गए थे, इन्हें दूसरा ने एक दूसरा पल्ला पकड़ रखा था। बस सही बात है। किसे ने कही है, स्याणा आदमी ने जोड़ी भगवान बनावै है, तो परमात्मा की या सही जोड़ी बन गई बेटा, तेरे मन की भी होगी। अरे ठीक सै मौसी, अपने ब्याह की तैयारी करो खुशी खुशी। और हम भी खूब धाम खुश होके ना इस वाणा ने करांगे। हाँ। ठीक है बेटा, आज तो तैयारी होगी म्हारी। हाँ। ठीक सै। अच्छा। राम राम भाई दोस्तों, तो थामने देखी या स्टोरी, किसी लागी कमेंट में कमेंट करके जरूर बताइयो। इस स्टोरी के जरिए हम या बात समझाणा चाहवां थे, सारे छोरे एक से नहीं होते, सारी छोरी एक सी नहीं होती। बच्चे समझदार भी हो रहे हैं, माँ बाप की इज्जत का भी ध्यान राखे हैं। ज्यूकर स्टोरी में प्रिया ने देख्या, हमने कह्या कि छोरा बात करनी बंद कर दे, तो इसने बात करनी बंद कर दी। जिस जगह पे हमने रिश्ता तय करया, उड़े इसने रिश्ता की हाँ कर ली, लेकिन एक दूसरा ने पल्ला पकड़ रखा था, तो किस्मत की बात थी, वो छोरा भी आगे यो पा गया और खुशी खुशी इनका भाई ब्याह की तैयारी होगी। और बेटा बेटी जो माँ बाप तो बता दे है तो उस पर थोड़ा अमल भी करो। देखो उस बालक ने,